जय जोहार, राम राम संगवारी हो, सुबह के गुड मॉर्निंग आप सब मन ला। तो संगवारी हो, आप मन सोचत होइहा, ये कहाँ आगे हे कके, आज पेंटिंग बूता करे आए होही कके सोचत होइहा। तो संगवारी हो, मैं पेंटिंग करे आए हूँ, आप देख सकत हैं उनके संग में। दुकान ला छोड़ के पेंटिंग बूता करे आए हूँ आज मैं। देख सकत हन हमन के ठेकेदार। तो संगवारी हो, पेंटिंग बूता करे जरूर आए हों, लेकिन खुद के आप मन ला मैं बता देत हूँ संगवारी हो के हमन नया दुकान खोलने वाला हन यहाँ। तेकरे लिपाई पोताई चलत हे, देख सकत हन, पेंटिंग करत हन। पहले दीवार में प्राइमर, का कथे यार? प्राइमर। प्राइमर, प्राइमर लगात हन। ओकर बाद का लगाबो? कलर। ओकर बाद कलर लगाबो। अउ पहली के मैजिक सेंट से एक बार पोताई हो गए हे, पूरा वाइट वाइट हे, देख सकत ह सब कति ह। तब महू पोतत रहे, महू पोते लागना संग में। तो संगवारी हो, आप मन वीडियो बने रहिहा, का का करबो, कैसे करबो, आप मन ला बतात रहबो, का दुकान खोलबो, आप मन ला आगे बताबो, वीडियो में बने रहिहा आप मन। तो संगवारी हो, प्राइमर तो पूरा लग गए हे, अउ देख सकत हा अभी हमन कलर लगा के चालू कर दे हन। पिंक कलर फीका थोड़ा, देख सकत हा, ज़्यादा गाढ़ा नहीं है, हल्का फीका पिंक कलर करत हन। आप मन ला कलर कैसे लगिस दुकान बर हमर, बतइहा। देख सकत हा पेंटर हमर। तो संगवारी हो, हमन के नाश्ता पानी देख सकत चले हे। गाँव तो बहुत दूर हे यहाँ से हमन के, तो खाना खाए नहीं जात हन अभी, पूरा काम ला खत्म करके जाबो खाना। त नाश्ता पानी कर लेथन, फिर काम खत्म करबो हमन के, फिर जाबो घर। आज में खत्म हो जाही काम ह। देख सकत हन के नाश्ता बड़ा समोसा हे अउ साथ में जलेबी भी हे। तो चला संगवारी हो, नाश्ता करत हन, फिर मिलबो आप मन ला। त संगवारी हो, देख सकत हा, ये हरे मेन रोड और ओ हरे राकेश के दुकान अउ ए शटर वाला रे हमन के दुकान। तो हमन के लिपाई पुताई पूरा कंप्लीट हो गिस। अउ बाहर ला नहीं करत हन, बाहर में काबर बैनर लगही त, अउ अभी लगही कम से कम हफ्ता 10 दिन काम चालू होए में। अभी काउंटर बचे हे, काउंटर बनाए बर लगही, रैक बनाए बर लगही, तो अभी पूरा कंप्लीट नहीं होए हे। धीरे धीरे सब ला कंप्लीट करबो, ओकर बाद सामान डालबो। तो संगवारी हो, हमन के दुकान हरे मोबाइल दुकान प्लस कंप्यूटर दुकान। तो ये हरे अमनदुला बस स्टैंड हे, देख सकत हा अमनदुला बस स्टैंड हे। वही मेरे हमन के नया मोबाइल दुकान खोलत हन तेहा। आप मन ला कैसे लगिस संगवारी हो हमर नया दुकान के लोकेशन, कमेंट करके बतावा। चला संगवारी हो, फिर मिलबो अगले दिन, तब तक के लिए जय जोहार, राम राम।